ये कथी निकल ले बड़ा भाई? ई सब नानू देखेगा तोरा। ये कौन चॉकलेट है? ओए चॉकलेट नानू हो। कथी हो? ई मार दो। नमस्कार। आप लोग के बीच में एक बंगाल से चलकर महान जादूगर श्री श्री 108 श्री M.K. सिंह मौगावा जादूगर आ रहे हैं कि अपना सामान पकड़ कर रखिएगा, नहीं तो आपका सामान गायब भी हो सकता है, कहीं आपका दहेज भी कुछ आ सकता है। इसीलिए 10 मिनट वेट करें और हमारे जादूगर का इंतजार करें। जादूगर के ना बड़ा भारी जादूगर आयल बा। जादूगर का झाड़ डाल मौगावा जो जादूगर कथी कौन होवे मौगावा जादूगर कान में आया कौन होता जादूगर हवे हई देखत रही कौन व्यवस्था हइले नहीं के नीचे बैठाई। नीचे अरे 50 रुपया टिकट लेता सालाऊ। हां 60 रुपया लेता, 1 रुपया लायक बा, यहाँ बैठेला कुछ सुविधा देले बा। चला पॉली वाली फार फूर के वो चल जाई। हां यही बैठ जालो, टिकट उकट ना लेवल जाई। चलो टिकट ना ले आ जाई ना। हां यहीं पे बैठे के बा। हां यही पे बैठे हुआ देखत रह 50 रुपया लेता का। ओ भाई ओ का कौचाल कोइले बड़ा लोगन हो? जादू देखेल बड़ा लोगन की नाच देखेल बड़ा लोगन यहाँ बुझात नहीं के तोनी? अरे बुझाता ये सुविधा देले बड़ा, 50 रुपया लेता रहा, सुविधा देले बड़ा। नीचे बैठी सब तिरपाल पर। गरमात काय बड़ा बैठा ना, तोरा के 5 स्टार के सुविधा भी दिवा तनी है। भाई देखो ना झाटे स्टार के दिया तबे सुविधा। ई सुविधा हो। ओ भाई रुपया तेरा 50 गो बैठा होता पलिया पर। ओ भाई देखे के बाद बैठ के देखो नीचा तो लड़े बोला बोला जा। गरमा गल बा। कुछ बात अच्छा तो ना निमन से देखा आवता ना इंगे सरियबन करे में ही बेरा कोनिया। तो पार्टनर इतना देर हो गरे साला कहां बैठे। चालू करी गर्मी में मुंह आदी हो। भाई लोगन तो अपन अपन पकड़ के बैठी लोगन। बाप रे भाई साचो को आता का पार्टनर। साचो ए बुझिए देख हम ना देखे। पकड़े के कहत है पकड़ के बैठल। होई हाय देखो पहला आइटम है। हाय देखो हाथ खाली आई पकड़नी, आई देखो एमे धइनी, आई एमे से अब मंत्र लगाए, आई एमे से देखो का निकली रुमाल निकला। आ कहबा कि ये हाथ में बा खाली, इहो हाथ में नहीं के कुछ ठीक बा। अब एकरा के फिर हमें मुट्ठी में डाले आ एकरा के फिर गायब करेंगे। एकरा के हाथ खाली बा, ये मुट्ठी में डालनी सब बंद कइनी आ हाथ खाली एकदम गायब। पार्टनर हैं ये तो साचो जादूगर बा। तो हवा में उधिया दे तो कपड़ा के हो ना। रुमाल निकाल देता लाल। हां पहला आइटम तो देख लेनी लोगन, अब देखी लोगन अगिल का। हां पार्टनर एगो बात समझ में आवता ना हो। ए साला जब आवता तो कहता अगिल का देखे के। साला अगिलका से एकरा का एलर्जी बा हो। एकरा अगिलका देखे आल बानी। आगे के प्रोग्राम दिखावा था जादूगर तो बुझाता मस्त बा। हां हालांकि आई खाली अगिलका कथी देखाई हो। अरे इलाका के मतलब बा भाव बा ये कि दूसरा आइटम हम अब दिखावे जाते ना तो ई भाषा दोबारा बोलस तो ये चप्पलो बाजावे ला। हाँ तो सुनो ना लोग ऐसा बात नहीं खे तुमको अगला देखे आयल बाटे लोग। जादू दिखाता कहत कि अगला जादू दिखावता नहीं कि कहता अगिल का देखल होनी। रउवा समझ में आवता बूढ़ पुरानिया हो गई। तो समझ आता तो उनकर भाषा बा प्रैक्टिस बा बोले के बोलो तारन तो उन्हें देखो ना पहले आइटम हुआ। अच्छा ई बातों फिर दोबारा कहसी। अब ई देखी लोगन, एकरे नाम है वाटर ऑफ इंडिया। ये लोटा में के पानी कबो ना सूखेला। रउआ लोगन कहेम लोगन कि ये लोटा में काबा की पानी एमे के ना सूखेला। इहे एकर जादुई काला बा कि एमे के पानी कबो ना सूखेला। अब रउआ लोगन के सामने हम एमे के पानी गिरा के देखावतानी। नर हां जादुई लोटा की पंचुआ लोटा हो। ए पंचुआ लोटा बुझाते बा। रोज हम काकबार जाला वही से पानी छुए कहता कि जादुई लोटा हो। पंचुया लौटा रही तो वो पानी खत्म ना हो जाई। आय तो हमें तो एकदम अच्छा देखल जाता है। बोले बड़ा लोग पहले देखो ना लोगन जो जादू अब एमे के देखी पानी पूरा गिरा देम हम। पानी खत्म हो गल एमे के, खत्म हो गल ठीक बा। अब एकरा के देखी फिर हम एकर जादू करे में पर आ फिर ई लोटा भर जाई। और वो लोगन के विश्वास नहीं के होत तो एक बार औरो देखी लोगन ने देखी पानी खत्म। ए जादूगर साहब दू बेर तक गिरा देला, तनी एक बेर और गिरा के देखावा तो। एके भी एक बेर और नु। हां तो एक बेर और गिरा के जादू देखावा। जादू देखल जाई। अपने के का लगता है दुए बार पानी रोल खये में गिरा के भर के जो बार कहम लोगन तो बार एमे से पानी निकली। एकरे नाम है जादुई लोटा। आ देखी है दे हई पानी खत्म हो गई। एक बार देखी सन फिर कहबा लोगन
तो सब जाने के यही में से समुद्र बहावा के डुबा दे। देख लो लास्ट बेरी एक बाद कह दिलो लोग तो बिगाड़ हो जाई। वाह जादूगर साहेब ए महाराज बड़ा जोर से मैदान लागल बा 3 लोटवा मैदान को क्या आवत नहीं ई है बुढ़वा ई जानते नहीं कि ओसे मैदान ना करल जाला ओसे पानी पटावल जाला ए जादू कर बिहान करिए तनी रोपनी करावे पटे बिहान ले फेनो कौन काथी ले मंगल हो लोटवा ए रोपनी करे के बाद तनका सुने देखत बड़े बड़ा की बारिश नहीं के होत बारिश नहीं के होत तो एकरा के दमकल समझ लह। वही में से कहत रहा कि में से पानी ना हो रही तो पानी ना हो रहा वाला चीज चाहिए हमनी के बिजलियो ना लागी पेट्रोल डीजलो ना लागी यही से काम चल जाई। अच्छा, अच्छा तो फिर बिहान ले लिया मारतबा तन कहे मैं घूम जा देता नहीं लोटवा है ने। बाप रे इस सालवा तो डांस टूट देलक हमर और लोटवा मांग ला हो जा ए साला तू हो गेला मांगत तू हमको पानी पटवा लेती एक लग बहाना से मांगत रहनी एगो मिल जाई ले ले भाग जाईती ओइती का हम तो का जाने कि डांस टूट देलक साला अले तू नहीं ना हो। अच्छा अब एकरा बाद ई तो देख लेनी लोगन अब एकरो से अगिल के जाने ओ अब हम साले के नाच छोड़ दे का बा, छोड़ दे साले के नाच ओ बेटा नाच रे छोड़ दे छोड़ा का भइल वही बेर से साला अगला पीछे देखावो तभी ये रखता ना मारम की अगला पछला दूर मार देता नहीं रखुनिया ए छोड़ दे बैठा और मारती की अगला तो अगला आएंगे पिछलो देखाओ ठीक बा तब खिसिया के ना बैठा बात बात तोरे चलते तो ये लावा मौगावा बाबा के मौगावा के हम एथी देखे चलो नहीं है जादूगर भैया खिसियाई लोगन मत अब अगले ना कहेम अब आगे के प्रोग्राम दिया कहतनी हम और रउआ लोगन खिसिया जातनी लोगन। तीसरा आइटम देखी लोगन ये बैग के नाम हो चेंजिंग बैग। चेंजिंग बैग में रउआ लोगन जे मन में सोचेम आ एमे हाथ डालेम उ सामान निकल जाई और रउआ लोगन कहेम कि एमे धक लियल बनी तो एमे कुछो नहीं खे एमे कुछो नहीं खे एमे। अब रउआ लोगन में से एक आदमी आई आ मन में सोची आ एमे से निकाल के लेके जाई। ओ भाई हम आई हो जौन सोचे जौन निकलनु जाई निकल जाई जौन रउआ सोचे मन में उहे में से रउआ आराम से मिल सकताटे। ओ हम मेहरारू के फाट गल गए थी बंडी चल तनी वही में से ले लो बॉन्डी फाटल बा हां कि बलेसियो बलेसिया में हैं बलेसिया तो एमे हाथ डाल के रउआ जौन चीज सोचे उ निकल जाई। निकल जाई हाँ निकल जाई। अच्छा देखा आज चढ़ाई ले तनी हम पहले बड़ा हाथ डालेला एमे ओ 5-7 दिन हो गल ना बाप रे तबे कहते हैं जे बदबू कहाँ से आवता। लो हमें से निकाल लो कहां कुछ निकलता 7 दिन बाद न होइले बड़ा तो एमे से निकली हैं जादू करम तब न निकली न होइले धोइले रहता तो यहूं निकाल लेता एमे से। नइखे निकला तकरा बात सिंगरा बताओ तनी बाप रे बाप तो डांठा लेके आइल बहू ना निकली तब तो हमर बढ़िया व्यवस्था करी। हे भगवान अब रउए बानी हमर प्राण के रक्षा करेला। आई डांटा साइड करो अब तनी एक बार ब्रह्म बाबा के नाम लेके हमें हाथ डालो या निकाल लो। जय हो बरम बाबा सोचले बानी जे हम निकली बाप रे बाप रे बहुत भटियारा आदमी इतना गंदा सोच लेके आई हो भाई ये सामान तुम्हारा सोच में आयल हवे एमे गलत का बा तू गंजी ना पहनला हरा मेहरारू के को दिन से और आर लगा सोचनी निकाली पैसा ना आर लगा यानी अइबो ई चूड़ियारिन के दुकान समझता रहो ई चूड़ियारिन के दुकान है जो तोरा जो मर्जी यही में से निकाल लेबो। बड़ा भटियार आदमी है भागो इधर से भगवान पर ना बोले तो के औरो कुछ ना सोच में रहेला खाली ये सोचेला लोगन का हैं भेजा कोई दोस्त के उन्हें से भेजा सामान निकालेला। हां हमरा जरूरी पे मार दे जो तोरा मेहरारू के कोनो सामान नहीं खेनु कुछो नहीं के निकाले के ओइसन मेहरारू हरारू के हमरा पर्सनल कुछ अलग निकाले के बा। अच्छा तोरे गांव के एक आदमी आयल रहन ओकर मेहरारू और हले रहलियो कथिनु तो यही में से निकाल ले। ये तो ओइसन हमनी थोड़े बानी अच्छा हमनी के दूसर चीज नहीं चाहिए। चलो तू डाला में सोच के बढ़िया चीज सोची हो खाली रात के गर्लफ्रेंड से मिले गए के बा नहीं इने से बाजी ये कथी निकल ले बड़ा भाई ई सब नानू देखेगा तोरा ये कौन चॉकलेट है वो चॉकलेट है ना देखे के ओए मिथुन के कौन चॉकलेट आवेला जी ओ चॉकलेट नानू ह कथी हो ई मार दो कंडम
भात कथी कहले बड़ा देखो तोरा चार गोरी प्रचार होता है जनसंख्या नियंत्रण के भात कहले बड़ा। देखो तनी लोगन ये गांव के लड़का सन के चाल देख ली लोगन कितना भटियारा बना एक बड़ा आयल तो हऊ गंजी निकाल के गए आई यार तो कहते बोल रात के गर्लफ्रेंड से मिले जाए वही चूड़ियारिन के दुकान हो डॉक्टर के दुकान है खाए पिए वाला निकाला जाला तोरा मन में जथी बात हमनी के मन में कथी आई हो तोहनी के हम सोच देख लेनी जे कितना तक ले सोच बा तोहनी के अब कोनो लड़का आदमी के भेजा जे उ का सोचता तनी लड़कियों के सोच हम देख लीजिए में से का निकालता हां ये बहुत अच्छा लड़का दिख रहा है का हुआ तू वही लोग नहीं सामान निकलबो कि तू बढ़िया सामान निकलबो ना हम ठीक सामान निकाले। अच्छा तनी देख ले तनी ये लड़को लोग के का सोचबा है गांव के चलो तू वहां डाल के निकालो शाबाश शाबाश ये बढ़िया लड़का है ये देखिए चॉकलेट निकाला खाने के लिए आप लोग की तरह नहीं एक आदमी गंजी निकाला एक आदमी कंडोम निकाला ऐसा ऐसा मूर्ख आदमी है यहाँ पे सब के देखाओ तनी एक गिलास दूध बा ये गिलास में से दूध कबो ना खत्म होई रउआ लोगन पीएम लोगन ये फिर गिलास में वहींगा के वहींगा भर जाए गिलास के दूध खत्म ना होई तो बुझाता कि दूध के डेयरी खोल ले बड़ा देखी कर तोहर दूध कितना बात तोहरा लगे कभी खत्म ना होई कभी खत्म ना होई एमे के दूध कितना पी जाए खत्म ना होई ना कबो ना खत्म होई हने आई रउआ पी दूध है कोई गिलास पियम रउआ हां दूध ह सही दूध बानू सही दूध ह कहीं हम पी के देखाई दूध कम हो गई कि ना भइल में पियनी तो हां हो गई हाँ। देखी फिर अरे कान से दूध निकल कि ना निकल पूरा फुल गिलास भइल कि ना भइल दे फुल गिलास भइल कि ना हां तो फिर पी तो एक बेर आवरी आ देखिए ले भरी भर गई चल गई दूध पेट में तो भरी कहाँ से अब देखी हे कान से निकाला था दूध निकल कि ना दूध फुल भइल कि ना भइल डेयरी ना खोल आई ना रहुए गिलास पी ली हम पी लेम तो फिर भर गई हाँ भर जाई आई देखी रहुआ पी दूध आई देखा भाई दूध एक गिलास पियनी यहाँ के अब यहाँ के कान से निकाले हम देखो फुल गिलास निकलल दूध औरो कोई के दूध पिए के बा हां हमरा पिए के बा आवा है ने तो दूध बहुत बउआ है दूध पिए तू है दूध गल ले नीचा अब इनका अभी यहाँ से ना निकली अब इनका निकली दूधे में से दूध निकली वाह वाह तो बड़ी कमाल बा देखनी यही से कहता नहीं एक गिलास में के दूध कबो ना खत्म होई और रउआ पिए तो रउए अंदर से निकली ठीक लो बउआ एक बेर और पी लो ना काहे हो ये तो बेकार हुआ लोग लोग हां भाई लो लइका का काहे भूलिया होता हमारा पिया के तंगा देखावा आवा ना तो तू पी लो एमे के खत्म हो जाई हम ना पिया पिया लो भाई मुँह गिलास में का दूध हो रहा देख लेनी लोगन भाई हैं कचरा आदमी बढ़ल भाई हमनी का तो लो अब हमें से निकाले तबे पियो भाई कान में से इनका दूध निकल और फिर आई पियो आई अब नाक में से निकलवाए पी ले ला और पियो बो एक गिलास और पी लो पहले निकाले तो जा पी ले लो कहाँ से निकलो दूध तो वहाँ से दूध निकलेला कि कथी निकलेला भाई तो उहे पियला भाई तू फंसावा तेरा हमरा के तो अपने को कहता रहा दूध निकलेला वहाँ से कि कथी निकलेला अच्छा अब दूध तो पी लेनी लोगन अब आगे कही देखी यही रस्सी के जा कर तू फेन आगे पीछे करता रहे देख लाई डांटा पूरा जादूगरी तोर झाड़ दे बुझलो कि नहीं अभी फिर आगे के कहा गइल हो खिसिया में लोगन मत है आगे के मतलब रस्सी के जादू तो भैया रउआ लोगन में से एक आदमी स्टेज पर आ जाई लोगन साला चप्पल पहन के एक आदमी और आ जाई भैया इतने बात कहला से कितना इज्जत से बोला था
भाई रउआ धरी भाई तू धर ना सुधरबो ए भाई रसारी को आता नहीं रसरी ना कह हई रउआ धरी हई धरी के भाई कौन रउआ धरी आज भाई कौन रउआ धरी ये बात फरिया फरिया कह अभी अब बात तो बतिया अब बीच के टेंशन मत कन बीच के मतलब है सबके ई हम संभाल ले अच्छा भाई रउआ संभाल तो देखी लोग लमरा के कहीं सटल फटल बा एमे हां ठीक बा कहां में कोई कुछ होय पूरा सही तो बा अब बरियारो बा एमे देखो तई का हां झांक नानू के Nope. ठीक बा भाई ना भाई आई खबर की मत बतियावे स्टेल कर सीधा के सीधा दिखावत रही हां सीधा में देखइबा कोनी हुए कुछ नहीं हवे अबे रसरी के बीच से काटे के बा आ तब जोड़ाई आई में के गठड़ी गायब हो जाई कर देबो बा हां जोड़ देबो हां देखो तुम है ना साइड में लगा है ना देख पता नहीं तो पिछाड़ी घुस है ना देखिए पर चढ़ दीबो रसरी देख लेला ध्यान से हां कटल बा ना सही से कटल ना अब तोरा ई रसरी के कहां से कटबो बीच से हां बीच से काटो बीच से काटो रसरी बोले तू उठावा ये हम काटी ये नहीं कर सारा जरिए भाई पिछला काटे में तेज बा फिर लोगों का ना बोलता लाइन से पिछला जोड़ से काटे में ठीक बा तो हम जैसे ना काटा तो लखो ये लग रहा पुलिस छोड़ देले तू ही बताओ कहां कटलो रसरी के बीच कटनी हां हां तो यही कहता नहीं हम वो रसरी के पीछे के बात करते हैं आई धरा आई अपना अब एकरा के जोड़ दी हम जोड़ी के तू जोड़बो ये जोड़ा ना मारो एकरा कथि करबो भाई जोड़ ये जोड़ दे मैं में से खड़ी गाय हो जाए भाई अरे बताओ एक गो रसरी वाला की दू गो रसरी वाला ये वाला रे काट के दो पर दू गो भइल अब एकरा के का करे के बा फिर एगो करे के बा ठीक बा तो भाई गठड़ी मजबूत बा कि कमजोर बा हम देखें तो हम अपने हाथ में धरबा तो हो जाए लो चेक कर देखो ठीक है आओ तो चलो मजबूत भाई अब दूर कर दो तू बना इने के खड़ी गायब होई ठीक बा अब हने आवा बाबूगा हई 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 रसरी तू धर हई हई पिछाड़ी हट आ रउगा हई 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 रसरी रउगा धरी अब मैजिक लगाए अब देखी गेठड़ी हाथ में बा आ जेब में से मंत्र निकलनी आ ये पर छीटनी ठीक बा अब गेठड़ी गायब हो गई ए चल लोगन देखले का झांक बड़ा एमे से गेठड़ी गायब हो गल त तोनी के हेतरा बड़ के गेठड़ी लगते नहीं के बड़ा लबर दिया बतिया तरह तू लड़ जाट तोरा मुंह में आता ए उभार के देखबो का एकरा के अच्छा तो तू देखावा जादू है ब्राह्मणी बैठल चलो अब अगला आइटम देखई फिर ये बात अगला आइटम कोले बानी अगला सामान ना कोनी हो अब बैठ हमरा लगे भाई एगो फूल ओ हां फूल की मुर्गी के एथी केसर है काहे नहीं मुर्गी के पाखे लगन लौकत है हैं अच्छा देख रहे दिखाओ तो देखे हम फूल फुलाल वाला ना फूल कैसन फूल रही तो ना फूल कहल जी अच्छा देख रहा था देख रहा अब एकरा में रउआ लोगन के चाहिए फूल तबे न फूल लागी तो हमरा लगे बा एगो रुमाल आ ये रुमाल में देखी कोनो प्रकार के कोनो फूल चिपकल बा तो बहुत टेक्निको जाने ला लोग नहीं हम तो चेक ना करम तो पैसा नहीं दिले 50 रुपया करा ना चेक तो 50 रुपया दिले बनी पलिया पे बैठे बड़ा अभी ओ भाई तो भाई में कुछ हो ना लौकत तो नहीं के दिखावा ना तू अब एकरा के रुमाल से ढक दे आ जादू लगाए आ एमे फूल खिल जाई तो बोला जादू होई कि ना होई जादू होई फुलाइल कि ना फुलाइल ना गइल बाकी अब फूल तो फुला गइल अब फूल एकरा के तूर लेता नी ठीक बा अभी फूल कहाँ बा हाथ में है ने आवा है ने जो बबू जो आई मुंह बावा आई फूल खा जा अभी तो फूल खा गइलन आ निकाले के रास्ता कहाँ से होला फूल कोनो चीज खाई जाला तो कहाँ से निकलेला बस उधर से निकल पाओ हाँ वही में से निकली ये तो खैले पड़ा तो ना निकली ओ भाई है ने घुमा है ने जो फटाफट जाता रे स्टेज पर तो देखबा निकलल कि ना निकलल
बाप रे, इस साला तो हमारा पेट के नस ले शुरू कर दिया दादा, भागे दई में से स्टेज पर दोबारा ना हो चाचा। अब एकरा बाद रउआ लोगन के हम देखावत तनी कलर चेंजिंग बुक। ये जादू के नाम हो कलर चेंजिंग बुक। एकरा के हम जेंगा घुमाए आ जथी लिखे उहे एक बुक में बनी। रउआ लोगन से कहे 1 मिनट में लिख देव के तो रउआ लोगन लिख देम लोगन ना लिखाई रउआ लोगन से, आ हम एक 1 मिनट में लिख दें। अब कहीं लोगन तो एकरा में हम कुछ बना दी। जल्दी जल्दी बनावा ना तनी, टाइम में बीतल जाता। अच्छा तली देखी आई जादू के छड़ी घुमैनी है पर आ देखिए में सब ड्राइंग बन के तैयार हो गई। देखिए रे सब बन गल बा ड्राइंग की नहीं के बनल, बन गल बा कि नहीं के बनल, सब में बनल बा। अब एकरा के फिर हम छड़ी घुमैनी आई हो गल सादा, सब के सब सादा हो गए रे, सादा हो गई। अभी खाली ड्राइंग निमन लागत ल कि एमे कलर भरा जाई तब निमन लागी, कलर भरा जाई त निमन लागी। तो एकरा कलर भर दी। कलर भरा गइल कि ना भराई, कलर भरा गइल। लाए के जादू हो ई सब हम नहीं कइले, दाम कह के दिखावा तनी। तू करबो जादू, तू करबो आ ना भइल तो ई डांटा देख ली हो कहाँ डाले में कहाँ निकाले ई बादे में पता चले। दा याद आ गई दी बोलबा। हाँ आई डंटो देख लिया है। दा हम मंत्र जानी ले। हाँ तो लगाओ मन गाली मंत्र जारी झरकन दे छूटे चालन बुझा दा देख लो भाई। सदे हवाई सादा बाटे हेने चलू ये जानता रहो। लगाओ मंत्र केने से लगाओ तरह। अब यहाँ देखे लो भाई आ जाए कलर देखा लो लोग ना देख ले लोगन भाई इनकर जादू, जादू करबा, जादू देखाइए पानी छुए लो। चेंजिंग बुक के जादू तो देख लेनी लोगन। अब एकरा बाद देखी लोगन अगला जादू के झाट ये बात पूरा करना छोड़ वो में सो अगला पोछला दिखावा तारे तोरा मेहरारू के पास हम करी। छोड़ दा फिर बाप साला किसी आ गल भाग गल साला जान रही न अगले बेर औरो जादू दिखाए। अभी पहले जान बचावे दो। झाट हो गो वही में सो अगला पोछला को हटावे तू वही में से हमरा रेडी कर थोड़ा जाएगा। ये ब्राह्मण ना छोड़। हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर और कमेंट करें। इससे अच्छा वीडियो हम अगले पार्ट में दिखाएंगे। और ये सभी बच्चे मिलकर वीडियो बना रहे हैं, इसको ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर और कमेंट करें। शेयर कर दो यार, सब्सक्राइब भी करना ना भूलिएगा। प्यार दुलार दे इन बच्चों को ताकि आगे बढ़ सके।